महाराज, मैं शंकर जी सन विवाह होहूं, अगर ओकर सन विवाह नहीं होही, त कुंवारी रही जाहूं, फेर अउ दूसरे से विवाह नहीं करों। तब तो संत मन कथे, "अरे, एकर भक्ति बड़ा अटल हे रे भैया।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, "बेटी, चल ते पिता घर में, ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो।" "सही कथो बबा?" कथे, "हव।" तब तो हिमांचल घर पहुंचे लग गे। हिमांचल स्वागत करत हे, "आओ, आओ महाराज, आओ।" संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के चरण कमल पड़थे, तो करोड़ों जन्म पाप धुल जथे। "अहो भाग्य महाराज, मोर घर में पधारे हो।" कहे लगे, "राजन, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन।" "कइसे?" "शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "शंकर जी बर ना, तोर बेटी ल मांगे ला आए हन।" अइसे कही तब तो कहे लगे, "महाराज, हे नी?" हाँ, इही बात ला नारद ह बता रिहिस हे। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी, हे नी? हाँ, मोर बेटी के भाग में कहिके नारद जी बताए हे। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? कइसे? अउ शंकर जी असन मोला जमाता मिलत हे, एकर ले बड़े सौभाग्य के बात का हे? संत मन कथे, "हाँ राजन, हमन फल दान करबो तब जाबो, घेरी बेरी नहीं आत रहा।" ऐलान होगे ददा, "चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गांव मन कथे, "अई काकर हे? अई पार्वती कभी ले, तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल।" हमर गांव जाथे, जंगल राज में चार-पांच झन लोग लइका ल धर के बेंदरा पिला से वो बटइया ल हलाकान कर दी। "ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा," कथे, एक दो न नहीं हो जाथे। लइका देखे रथे, "देन दई गुड़," कथे, "चुपे रह, तो कहा बिना चाहा बनाबो हम," कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले जाथे। हमर गांव धार, अब इहां गुड़ेच नहीं खाएन, तोरे जानत। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के शादी ना सावन के महीना में तय कर दिन साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ सती के शादी ये शिवरात्रि में होय, एकर सेती शिवरात्रि के महत्व हे। शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना, एकरे सेती 12 महीना में सावन के महीना उत्तम महीना। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना न मिलस राह, कातिक आगे देवारी ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे म झूलत सिया जानकी, चित्रकूट बर जाई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो सावन के महीना उत्तम महीना। पार्वती के रिश्ता तय कर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में, हाँ, पार्वती देखी ते अति सुंदरी माता पार्वती। हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति कोनो मेकअप करे के जरूरत पड़ी? कइसे? आजकल कहाँ पाबे, वहाँ डोकरी मन मेकअप करत हे। हाँ? ते जान सारंगढ़ में अभी रेंगत होही, यहाँ मोट के मन। खाना खा लिए, कतनी खाही, दू खाही, आधा रात हो गे। डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दिल। हम देखेन तेला कहाथन, गंवई गांव नहीं, शहर मन, यहाँ भांवर ल काट डारे। ई फबही ते गा छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ दिही ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही ददा। त चंचल एला मुड़ दिही, अब मुड़ दिही त मुड़ दिही, वाह, ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अब एला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथो? हाँ, लिपस्टिक, वो जानथे, वो ले हे वो। कइसे? अइसे अइंठबे तहान वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, त उसने ल देखथों, कहि देथे, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखे वा। तब फब जाय तेकर नाम मेकअप ददा। अइ घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। कई झन लइका धरे ते मन नी टांगत हाथ ला, काबर अइसे टांगही त ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला तइसे थोभत रहा, कम से कम ताली ला त बजाव दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला। कइसे इंकरे ठेका हे का? हिचकही नहीं मन, हमीच मन भजबो, वहू मन तो आहे कही। निवेदन हे ददा हो, तहू मन भजो जोरदार, मन आनंद हो जाय। तब हो यशोदा, जय हो। तेरा ललना, जय हो। बड़ा नटखट, जय हो। छबीला, छिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। शीशा तोड़ आया, मटकी फोड़ आया। हो यशोदा, जय हो। टांग ना वो गदर वाला हे। समझो नहीं तहू मन। ता हो यशोदा, जय हो। तेरा ललना, जय हो। बड़ा नटखट, जय हो। छबीला, छिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। शीशा तोड़ आया, मटकी फोड़ आया। छिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। शीशा तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। अउ चले लगे साधु मन, कहाँ जात हे? हे ना, कैलाश पर्वत निकले लगे शिव जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे कैलाश में पहुंचिन, शिव जी बइठे हे, प्रणाम करे लगे, हर हर महादेव। आव, आव संत मन आव। कइसे काम बनिस गा? कथे, कइसे नहीं बनही महाराज, हे नहीं, आपके आशीर्वाद हे। अब माता जी अति सुंदरी हे, हमन दिन तिथि धर के आगे, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। शिव जी कथे, देखो भइया, शादी तुमन करत हो जी, अब जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दो, मोला का हे। तब तो देवता मन कथे, कस जी, खर्चा ल हमन उठाबो, कम से कम मड़वा ला डारो। त शिवगण मन कथे, चलो भइया, मड़वा डारबो कि खूंटा काटिन, मड़वा डार दिन, अइसने ही नहीं, समियाना वाला, डारक मड़वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात के होगे अंधियार, उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे? कैलाश में कते ट्रांसफार्मर खींची मरे बर उहाँ लाइन वाइन नहीं हे। हाँ, अउ लाइन नहीं रहत ते कतका परेशानी होथे, आज हमन जाने हन दादा। वो तो जिकर घर रहेन तिकर घर दिन भर लाइन नहीं रही। ता नहाय बर बड़ा मुश्किल, कइसे करां? वहू मन सजा हो गे रिहिस बिचारा मन। हई, ले देख मोर बर व्यवस्था करिन, त ये मन दूसरा घर जाके नहाइन। है नी? तुमन जाव खदान में, कहाय खदान में मरबे गा। कइसे? एक तो रोज हमन ला बोलना हे, अउ जगह जगह पानी, है नी? अउ जहाँ तहाँ नहाबे त फेर गय गड़बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन दूसरा घर जाके नहाइन, फेर कोन जनी काली बर कइसे करही। हाँ, अब भी अइसे दिन बुड़तहा लाइन हा। हाँ, वो घर, जे घर में रथन तहू घर वाला मन ला, हाँ, पूछे करो, लाइन हावे धुन नइ हे जी, अइसे कहे। हमन ला तमाशा हो गे रिहिस। वो धन तो नाथल दई समय बीत गे तब बन गे, नित मंझनिया उसना जाय रथे। उधार चल दे। है नी? नदिया में, हाँ, डोंगा मोंगा बइठ बुठा काटेन, कइसे करबे अब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कैलाश में कहाँ के लाइन? कते ट्रांसफार्मर खींची मरे बर। कइसे करन यार, अंधियार हो गे। त एक झन कथे, "मनिहार सांप मन ल बलाव यार, मनी लू लगही कि बड़े बड़े सांप।" इति देखना हो, सांप निकले, हंतेल देखथा, बड़े बड़े सांप। अब एक ठन सांप थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे। अब मनी ल उलग दिन ददा, अब मनी ल उलिन त अतका अंजोर हो गे, अंजोर में अंजोर झपात हे। देख ना, कथे तोर ऊपर झपाय बर मरत हन, दिखती ते जादा अंजोर झलोक बेकार हे। हाँ? त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे, ये कतऊ का ये होई तो। कइसे? अंधियार में मरिन धुन अंजोर में कथों। जादा प्रकाश से झलो खतरा हे। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ का हे? नेत्र सही जाय, ओतकी प्रकाश ठीक हे ददा। सांप मन उगले रहे मनी तेला कथे, एक एक करके उगलो, अउ एक एक करके लीलो, ये जादा अंजोर होथे। हाँ, त लीले त अंधियार होय, उगलत देरी अंजोर, रग बग, रग बग होय लगे। उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ल जानती। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर वायर वाला झालर। वो कइसे नइ जलत, कथे उड़ गे, कहात रथे। वो उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची जी, बांच के बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव, टीमरलगा में किस। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंगिया झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोज बाजही। कतको बड़ बैंड पार्टी ना, वो बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजही जी। बैंड मतलब टेड़गा। साइकिल बैंड हो जाथे, चलथे। स्पोक ला कसवाए लागही यार। हे नी? मोटरसाइकिल कन्हो का ठेसा के बैंड हो गे ते ढुलही। कइसे? रिंग ला बदलना पड़ही। तब बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजही, ते कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग जझरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता काज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी हा। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे वो। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सुहारी खाहूं कहात। अतका सुंदरी सो डफड़ा, पर्रा सन रथे डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दाई रथे दो कहा, जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात। अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, धुन तुंहर गांव इसने पीटत हे, फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका सुंदरी, वो निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजाय दई हो, अतकी बड़ कनिहा, यहाँ पर निशान ला बांध देबे वो, वो रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के एक लाई। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नइ हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनी, हाँ। गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही गा? पिराथे। ओ निशान ह रोथे। कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे ओ निशानी ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहाँ मार तो डारे हस, काला चुप करात। अतका सुंदरी सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दवही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। अतका सुन डारिस हे गोला ह गा, ये दे, ते गोला सियनहा हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा भैया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हड्डी चढ़ाय लग गे। तब एका तेल चढ़ गे। माता मन अछरा दे, धरम अछरा अइसे। मान लो ये शंकर जी ये हे, मोर थोरे बढ़ी हो दाढ़ी मेछा वाला। शिव जी कर जइसे तेल हरदी लानिन, शिव जी कथे, "ए काय? तेल हरदी, ये चिटिया मिटिया हल नी चुपरों में हकी।" हई त एक नेंगा हे, नेंगा हे ना, हाथ ला चुपरा, खिस्सा खतम कर। अई, रात भर चुपराय लागथे ते ह, रात भर चुपरहू, कथे, "हव, ते एक काम करो, भभूत ला लानो।" अई त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पुरे, नी पुरे ते एक काम करो, मसान गड्ढा जाव अउ चिता के राख ला लानो, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। चिता के राख, शिव जी संदेश देथे, देखो, छुआ मारना छोड़ो, मर गे तेकर का छुआ, त हमन मरथे तेल देखना पसंद नी करन। काकरो अर्थी आथे त खुसेरथे आदमी, खुसर। वो आथे तेल देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, अउ कोनो नी देखही त। अरे मरथे तेकर तो दर्शन करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल गे, माटी हो गे, वो पवित्र हो गे दादा। कइसे? हाँ। त छुआ कोन ल माने के? हाँ, जियत जियत करम ल बिगाड़ डारिस तेकरे छुआ हे। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस करथे वो? बकरा हरा कथे। धुन लाइफबॉय धर के वो खदान में नहाय ल जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे, हे नी? कइसे झड़थे आदमी। मछरी ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे तो खदान में काली थूकेच बर जाबे। कइसे? प्रैक्टिकल कर लेबे, कथों। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नइ हे। उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहिके। ते थूकबे तेन मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा, नैडू, बरहा। कइसे? जेती आदमी जाना पसंद नी करे, हाँ, वो बिहनिया ढील दे, कतका दूर हे रे, टीमर लगा के एरिया। वो घूमत रथे, तेला झड़थे आदमी ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका गिर गे हे, कइसे? आदमी जेला पात तेला खाथे भाई। हाँ, तीन झन मन विदेश गिन, विदेश हे नी? वो नेपाल चल दिन गा तीन झन, अउ नेपाल गिन तिहाँ, आऊ माऊ चाऊ वाला तो हे ओमन। उंकर गोठ बात ह समझ नी आय, नान नान तो नेपाली म। अउ उहाँ चल दिन नेपाल में, अउ नेपाल में गिन तब एक ठन, हाँ, गाड़ी ल उतरिन, हाँ, होटल में खुसरिन। अउ होटल में खुसरिन त का खाबो किहिन, त इंकर गोठ ल ओमन नी समझे, न ओकर ल ये मन नी समझे। तीन झन गे रहा हे हमर भारत के मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गिन तहन खाबो किहिन तहन बइठिन, बइठिन त वो बोले, "क्या चाहिए?" कहा अपन भाषा में, हे नी? त एमन नी समझे, एमन बताय ते वो नी समझे, त एक झन इशारा में बताइस, त वो समझ गे खाय बर मंगाथे कहि। "क्या लाऊं?" कहा ते, "जो भी है लाओ।" अइसे कहि दिस गा। लान के दे दिस तीनों झन ला, अउ तीनों झन ला दिस तहन खइन एमन, बने लागिस दादा। हे नी? अब होटल में का मिलही? गाड़ी ल उतरो, होटल में खुसरो, हाड़ा गोड़ा चुचरो, निकलो। इसने वाला तो हे ओदा, कहाँ कुहाँ शाकाहारी। त वो दिस उसने हाड़ा गोड़ा वाला, अउ तीनों झन खइन, अउ खइन तहन एक झन कथे, "जोरदार लागे हे यार, हे नी, ये मुर्गा, ये मुर्गा," कहाथे वो। एक झन कथे, "नी होय मुर्गा, बकरा ए ते हा," अइसे किहिस गा। एक झन अउ रहा ते कथे, "वाह, बोकरा नी होय, कुकरा नी होय भैया, ये तो बतख है, बतख," अइसे कहाथे। ये मन खा खा टकरहा रहा, जरहा मन गे रहा उसने, हे नी? तब पूछबो, तीनों झन झगरा हो गे। मुर्गा ए कहाय, एक झन ह बकरा ए कहाय, एक झन ह बतख ए कहाय, हे नी? अउ झगरा होइन तहन ओला बलाइन, ओला पूछबो, तब हमर भाषा ल जानही जी, अइसे किहिस नी, तब कहे लग गे, मैं अपन स्टाइल में पूछहूं, बला ओला। बलाइस ओला, "क्या है?" अइसे करे हो, ये खाय हन ते काय हरे कहाय, त वो बताय तेला एमन नी समझे। हाँ, त मैं खाय ते हरे ना, त ये इशारा में बताइस, "कुकरू कू," अइसे किहिस तो। अउ कुकरू कू किहिस त वो मुर्गा, मुर्गा हरे ना, कुकरू कू। नी होय किहिस ओ ह गा। हाँ, त ये कहाथे, "वाह, बोकरा हरे भैया।" "मैं," अइसे किहिस गा। अब "मैं" किहिस त हरे ना, "हाँ," अइसे कहाय। त ये पारा अउ रहा ते बतख वाला हा, अइसे किहिस ओ, बतख वाला हा। अब कोड़ो तो हे वो। त उही हरे का? हाँ, हाँ। त का ए ते बता, न बदक नी होय, न मुर्गा नी होय, है नी? हव, न ए बकरा नी होय, त का ए तेला बता। त इंकरे भाषा म बताई। बू किहिस। कइसे? त वो काग मांस ल दे रहा है, कुकुर ल रांध के दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी कहत हे, जेला पाबे तेला खाबे, उही छुआ ए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? इही तो पशुता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन धारण करे हो, ततका विवेक होना चाहिए का, है नी? हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। गुण के खदान हे आदमी, लेकिन वो पशु ल गए गुजरे हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी मैथुन शयन उभय निदरा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। ओ, जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक पशु समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैथुन शयन उभय निद्रा, सम पशुओं में जान। बाल बच्चा पैदा करना, पालन पोषण करना, वो तो पशु घलो करत हे। कइसे? हाँ, मैथुन शयन उभय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जे नर में विवेक नहीं हे, वो बिन पूछी पशु हे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन धारण करे हन, ओला सार्थक बनाना हे। खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। इही तो पशुता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चिता के राख ले आव, चिता के राख के तेल हरदी चढ़ाय लगे शिव जी ला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। ओ दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। सुंदर तेल हरदी चढ़ाय लगे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन। बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान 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 मणिमाला में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर मंगल गान गइन, चलो चलो जल्दी नहवाव खोराव, नहवाइन खोरइन, तब तो शिव जी सिंगार पसंद नहीं हे ददा। अउ भभूत ल चुपरी, बागम्बर ल पहिरे हे, बड़े जान सांप ल कनिहा म लपेट दे। पूछी कोच का हे, मुड़ी टंगाए खुले झन दो कहा कहे। हे नी? दूज के चंदा, जटा म गंगा, कइसे? त्रिपुंड चंदन, कइसे? घुटवा म सांप, गला म सांप, कुंडल, बिछी ल कुंडल लगाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मउर बांधत ते का के मउर, जटा मुकुट अहि मउर संवारा, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे तई। सांपे सांप के मउर, एक ठन सांप होथे, हाँ, अंधरा सांप कथे हो, वो सोन चांदी ले जादा चमकथे हो। कइसे? अइसे मउर बांधे सांप कइसे? हाँ, पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख ना देख। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली पहिरे, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे? सफारी सूट बंड़वा बंड़वा। अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। अइसे वाला मउर बांधो, अइसे। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी म उड़ा दे, काला नहीं जान। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना म बड़ अंतर। पहिली गाना तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे। कइसे? अब के गाना ल ते बोले सकस, न सुने सकस। त भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। कते ल भगही हो, तमाशा करत हे। एक ठन अउ चलत हे अभी, कइसे? फूलमती तोला कइसे लागत हे? कते ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तैयारी करे लग गे, ओतकी जुवार देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचे लग गे दादा। अजी लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होई शुभ मंगल करे अप्सरा गान। होई शुभ मंगल करे अप्सरा गान। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवता मन अपन अपन वाहन में आइन, बरात जाए बर। आके दूल्हा ल देखिन नहीं, तो भभू चुप रहे दादा, बेढंगा दिखत हे। देवता मन कथे, "हमन अतक सुंदर बरात जाबो, कई काहे में आप? अब ये देखबे ते जकहा बूता सही दिखथे, अइसने में ला बरात लेगबो जी।" अइसे किहिस ओतकी जुवार विष्णु जी आगे। विष्णु जी कथे, "का होगे? देख ना महाराज, ये तो जकहा बूता सही दिखत हे।" विष्णु जी कहे लगे, "तुमन बने पहिरे हो ना?" "हाँ।" "छोड़ो, जकहा बूता हे ते," कहि दिस। एला सुन डारिस शिव जी हा। शिव जी कथे, "हव भइया, हमन जकहा बूता हन, तुमन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो," किहिस। हमर लइका ला हम बलाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जतका भूत परेत रहय, ओ मन ला वो चिल्लाय लगे, भिंगी बाजा टेर के। अरे भिंगी टेर, सकल गन टेरे, रामा सिया रामा। भिंगी टेरे, सकल गन टेरे, रामा सिया रामा। भिंगी बाजा टेरे लग गे। जतका भूत परेत रहय ते मन सब नेवता मिल गे दादा। कऊ मुखहीन विपुल मुख काहू। कोनो भूत परेत के मुंह नइ हे, त काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे, त काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, त काकरो गोड़ेच गोड़, काकरो कोनो रेगुल टेटकू, त कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। कई किसम के भूत परेत। चलो रे, शिव जी के बरात जाबो किहिन तब तो अपन लइक बाजा धर डारिन ओमन। मइनसे मुड़ी तबला काठा, टड़निंग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर। मइनसे मुड़ी तबला काठा बनाय। माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस, टूट जही तहू नान लेबो उनकी। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा। हाँ, कोहनी अउ हथौरी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चें को रे को रेत, अउ टूट जाही त कथे, सब गांव मसान गड्ढा हे, वो बरात जाबो तिहिंचे कोड़ डारबो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भूत परेत मन कथे, "चलो बरात जाबो, शिव जी के बरात जाना है। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात।" भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला म जावत हावे ना, मिरगा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया, गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया, गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भूत परेत मन पेले लग गे ददा अपन लइक बाजा धर के। त गा, भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। तड़ानंग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेंको रेंको रेता तइन गा। एला देखे देवता मन कथे, "यहू मन बरात जाही जी?" कथे, "नेवते थे भैया।" तब विष्णु जी कहे लग गे, "अरे, अरे, ये मन बरात जाही, तुहाँ बरात जाबो, तिहाँ बेइज्जती हो जाही गा।" ए नारद, कथे, "काय?" जा शिव जी ल कबे, भले मन ल नेवत डारे हे, लेकिन एमन ल बरात नी लेगन कहाथे कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी आगे, हर हर महादेव, अइसे किहिस, ओतकी जुवार भूत परेत मन पाँव परत शिव जी ला, "प्रणाम भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा?" अइसे कथे, "कइसे भुलाहूँ यार, तुँहर मन के मैं अध्यक्ष हँव," ते ह किहिस। भूत परेत के राजा हे शंकर जी, प्रेत राज कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, नारद जी प्रणाम करिन, "हर हर महादेव।" कथे, "आव, आव नारद, आव, कइसे आत?" "एक ठन निवेदन हे महाराज।" "कइसे?" "भले मन ला नेवत डारे हे भूत परेत ला, लेकिन एमन ला बरात नी लेगन कहाथे।" "कोन हा?" "विष्णु जी हा।" "काबर?" "एमन जाही तुहाँ बेइज्जती होही कहाथे।" अइसे किहिस तब तो भूत परेत मन कथे, "हमन ला नी लेगे त काबर नेवते हे यार, हम मसान गड्ढा म सुते रतेन," किहिन ओमन भूत परेत मन। तब तो शिव जी कथे, "अरे मैं बोलत हँव, हे नी, मैं बोले हँव तुमन ला, मैं नेवते हँव का? चुप रहो।" भूत परेत मन कथे, "वाह, शंकर जी थोरे कहाथे यार, ये एंटीना वाला ह कहाथे कि।" "का होगे नारद?" कथे, "एमन ला नेवता नी लेगन कहाथे महाराज, उहाँ बराती।" "काबर?" "बेइज्जती होही।" "हाँ, त मोर बर तो सबो बरोबर हे भैया। अउ एहू मन मोर प्रजा ए, हे नी? अउ एमन ला बरात नी लेगहूँ तब इकर आत्मा दुखी, अउ इकर जाए से उहाँ अपमान होथे, बड़े घर के बेटी ए, त एक काम करो।" "कइसे?" "इकरो इज्जत बाँच जाए, ओकरो बाँच जाए, ये शादी ला कैंसिल कर देव," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये भूत परेत ला लेगबो त उंकर बेइज्जती हो जाही, तेकर ले एक काम करो, अउ नी लेगबो त इकर बेइज्जती हो जाही, तेकर ले दोनों की इज्जत बाँच जाए, ये शादी ल कैंसिल करो, ओ छोकरी बर बने असन दूल्हा खोज डारहूँ, इज्जतदार, किहिस। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, "हे भगवान, ये शादी नी होही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आही त मरे नहीं, वो नी मरही त हमन ला दुचरही," अइसे कहाथे। "ले लेग जाबो महाराज बराती," किहिन गा। "फेर हमन देवता मन अघवा के जाबो।" "अघवा के जाबो," किहिन तब कहे लगे शिव जी ह, "त खंड़ते तो हो, एके संघरा बरात जाबो कहिके थोरे कहात हो, भेद तो करतेच हो। तेकर ले एक काम करो।" "कइसे?" "देवता मन अघवा के जाव, उहाँ बालूसाय खात रहू। अउ ते हा?" कथे, "मैं इंकरे मन सन आहूँ।" "त बराती, दूल्हा जेकर सन आही तेला त बराती कबे, ते अघवा के कतको जाए रह, तोला कुकुर नी पूछे।" लगिन पूजा बरात जाथे ते मन ल कोनो पूछथे, बल्कि अउ गारी खाथे। "अइसने सैंडल लानबे, अइसने लुगरा लानही," अइसे कहि, जे कुटलहा रथे तेला भेजथे लगिन पूजा बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? हाँ, हर चीज ला समझथे। बराती दूल्हा सन जाबे त तोर मान सम्मान रही ददा। अउ वो दिन दूल्हा च ला देखथे अउ दूसरा ल नी देखे। दुल्ही अउ दूल्हा, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ते दिन भगवान के वरदान हे, ओकर ले सुंदर ते नी दिख सकस। कइसे? वो दूल्हा ल कतको सब पोशाक पहिरा, तोला कुकुर नी पूछे, ढकियाई दी, "कुछ नहीं यार होती," अइसे कहे। लेकिन दूल्हा के कीमत वो दिन राजा हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "मैं भूत परेत मन सन आहूँ।" तब तो देवता मन कथे, "हमन अघवा के जाबो।" कथे, "हव, उंकर सन नी जान।" त कामे आही जी शिव जी हा? अइसे कथे, "त नादिया बइला में।" या, त वो तो पोहा जाही रे भइया। ए नारद, कथे, "काय?" "जा शिव जी ल कबे, हाँ, शिव जी ल कबे जा, मोर गरुड़ में बइठ के आही।" एमन देवता मन दिमाग लगा रहा हे। गरुड़ में बइठही तहन सर के उड़ा जही, शिव जी हमर संग संघर जही, भूत परेत मन पछुआ जही कहाथे। नारद फेर चल दीन, हर हर महादेव। कथे, "का होगे नारद?" भूत परेत मन कथे, "ए फेर आ हे यार बिगाड़इया।" "काबर आ?" "सुनो तो रे," किहिस गा। "त कामे बरात जाबे महाराज?" अइसे किहिस, "त हमन नादिया बइला म जाबो।" नहीं भाई, एमे पोहा जाही तोर रेंगत ले। त कइसे? विष्णु जी अपन वाहन ला देथे, तोला गरुड़ में बइठ के जाना हे किहिस नी, नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चघथे, बरात जाही त दूसरा के ऊपर चघही। रोत नंदी, शिव जी कथे, रे, मैं बोलत हंव, चुप, सट ले आंसू पोंछ डारिस नंदी। शिव जी थोरे बोलत हे, अइसे कहे। का कहे नारद? गरुड़ में बइठ के बरात जाबे कहिके विष्णु जी कहाथे। तब तो शिव जी कथे, तुंहर देवता मन का दिमाग हे त नइ हे जी? कइसे? मोर सांपे सांप के सिंगार हे। कइसे? अउ गरुड़ आके बइठही, अउ ये बागंबर में बड़े जान सांप कसा हे, अउ ये सांप ह भाग जाही, तब बागंबर ला धरे रहू तुमन देवता मन। एमे बटन नइ हे, नाड़ा नइ हे दादा। ये कसा हे सांप में, अउ सांप अउ गरुड़ के पट्ठे। नारद कथे, "हव भई, हव।" "हव, त कइसे? एला कैंसिल करो, हम नंदिया बइला म जाएंगे।" नंदी कथे, "हाँ, अभी कइसे?" हे नी, हमीच में बइठही जी शंकर जी। का करे, देवता मन के कोई दिमाग काम नइ करत हे। देवता मन तैयार होए लगे बराती, भूत परेत मन ला जोश होगे दादा। देवता मन निकालिन बाजा मृदंग, हाँ, धिती ना ना, धिती ना कहा। अतका ल देखिन तहां तो भूत परेत मन कथे, "अच्छा बाजा ल बजाव, उंकर बाजा ढप खा जाए," कहे। ये तो जोश रहय ओमन ला, नी लेगन कहे रहय तेकर सेती। हाँ, जब निकालिन एमन बाजा, इंकर तो हाड़ा वाला बाजा हे दादा, फूटही तभो कोई मतलब नहीं हे, वो तो अपन बनाए वाला हे। अउ मृदंग फूट गे त 3 दिन बिना नी छवाए, ओकर बिहाव ना आ जाए। ये मन उद्दे फोरही, मसान गड्ढा जाही अउ धर के आ जाए। मुड़ी हे नी मिलही, तब मुड़ी के बाजा बजा हे, तब अउ शुरू करिन ये मन, हाँ, भूत परेत मन। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो मान। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। ठाड़नांग, टिड़िनिंग, ठाड़रास, ठाड़रास, चेंपू, रेंपू। रेती ने मन का उकरे धार डटी, ता भोला के बराती हो, ठाड़नांग, टिड़िनिंग, ठाड़रास, ठाड़रास, चेंपू, रेंपू। उकरे धार डटी दादा, अउ मन कइसे बजाथे? धिती ना, ना धी, तोर कहाँ के ना धिती ना हो? वो तो तीन चार घांव ठेंक दे, फूट जाही, फूट जाही। सब सुल मुल बिगड़ गे, देवता मन कथे, "नी सकन दादा, इंकर संग।" हाँ, अभी कइसे? अभी तो हमला नी लेगन कहत रहे हो, अभी कइसे हारे हो कहत? भोला के बराती हो, टाड़ानांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, चेंको, रेंको। जब रेतिन कथा तो शिव जी हाँसे लग गे, "ले बजाओ रे भैया तुम्हरे सुल से।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे देवता मन अघवा के बरात चल दी, अउ अघवा के दिन त इंद्र आघू म रहेगा, गांव के मन देखनी पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दूल्हा ल देखे नहीं रहा, गांव के मन इंद्र ल देखिन, "अई बहुत सुंदर दूल्हा हे बहिनी।" हाँ, जाके पाँव परिन, "प्रणाम बबा, तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी होवो।" "त कोन अस?" कथे, "दूल्हा के नौकर हों," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में विष्णु जी रहा, हाँ, ओला पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रहा।" आघू में ते दूल्हा के नौकर हों कथे, अब ते कोन अस? विष्णु जी कथे, "मैं दूल्हा के दोस्त आंव," अइसे किहिस गा। गांव के मन कथे, "भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" अउ आगे बढ़िन ते पाछू ब्रह्मा रहा, चार ठन मुड़ी वाला, चार ठन मुड़ी अइसे ही अगल बगल। महूं अगले जनम में वरदान मांगत हंव। हौ, एके डहर बइठे लागथे, तेकर ले बीच में बइठना हे। सब डहर श्रोता बइठही अउ चार ठन मुड़ी रही, सबो डहर चलही अउ चार दूनी आठ ठन, हाँ, ए मन ल नी नानो एको झन ला कहत हंव। दू ठन हाथ ह पेटी बजही, दू ठन ह ढोलक, दू ठन ह गोला, दू ठन बेंजो, हो गे, अउ कहाँ तमाशा करत। कइसे? वो रावण असन ल वहा 20 भुजा 10 ठन मुड़ी दे दी, त हमन रात दिन कथा बोलत हन, त चार ठन मुड़ी नी दे सकही यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, ब्रह्मा के चार ठन मुड़ी अउ वेद पुराण धरे हे, ओला जाके पाँव परिन गाँव के मन। आघू में हे ते दूल्हा के नौकर हों किहिस बबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त आंव किहिस, ते कोन अस दूल्हा के किहिस गा, ब्रह्मा फंस गे। हे भगवान, दूल्हा के दोस्त आंव कहूँ दाढ़ी पाक गे हे। नी फबे। ते कोन अस बबा कि ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हों कि दिस ओ। पिता माँ हे ना, ओला भाई आदर हे, दुनिया के मन पिता कथे, सृजनकर्ता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर होही। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसने हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवता मन के स्वागत होत हे, ओतकी जुवार भूत परेत मन, वो मन पहुंचिन ददा, हे नी? हाँ। भोला दुल्हा बन गे हो, भोला दुल्हा बन गे हो। बिन मौनी मंगरोहन दुल्हा भोला बन गे हो। भोला दुल्हा बन गे हो, भोला दुल्हा बन गे ना। बिन मौनी मंगरोही भोला दुल्हा बन गे ना। भोला दुल्हा बन गे हो, भोला दुल्हा बन गे ना। बिन मौली मंगरोहन दुल्हा भोला बन गे हो। भोला दुल्हा बन गे हो, भोला दुल्हा बन गे ना। बिन मौरी बिन मौरी दुल्हा बन गे ना। बिन मौली मंगरोहन दुल्हा भोला बन गे ना। बिन मौली मंगरोही भोला दुल्हा बन गे ना। कतको बरतिया जगना वाला, कतको हे तोलोइया। कतको बरतिया जगना वाला, कतको हे तोलोइया। कतको बरतिया उहाँ बरात जात हे, ते मन कइसे हे? भोला दुल्हा बन गे वो, भोला दुल्हा बन गे ना। बिन मौली मंगरोहन भोला दुल्हा बन गे ना। हे नी? कतको बरतिया जकना वाला, वो तो कई ठन हाथ गोड़ गा, कई झन के जकना बरोबर। कतको हे कोलैया, काकरो हाथेच गोड़ नइ हे, सोझ खड़े हो। न हाथ नइ हे, गोड़ नइ हे, एक ठन ढड़ंग ले। कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, हे नी? हाँ, कोनो आगू डहर देखत हे, कोनो पाछू डहर देखत हे, कोनो अंते देखत हे, अइसे कई प्रकार के उहाँ भूत परेत, सब बरात जात हे, हे नी? कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया। कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, कतको बरतिया जकना वाला, कतको हे